कोरबा लोकसभा सीट से भाजपा के करारी हार के बाद भाजपा के जिला इकाई के संगे संग मंडल इकाई के पदाधिकारी मन के बीच एक समीक्षा बैठक होइस। एमा कैबिनेट मंत्री श्याम बिहारी जायसवाल मुख्य वक्ता के रूप में मौजूद रहिन। श्री जायसवाल ह हर मंडल के उपाध्यक्ष, अध्यक्ष, प्रभारी और कार्यकर्ता मन से हार के कारण ऊपर विस्तार से चर्चा करिन। बता देन कि मनेंद्रगढ़ विधानसभा से विधायक रहे श्याम बिहारी जायसवाल के नेतृत्व में भी वहां से लोकसभा सीट में भाजपा ला हार के सामना करना पड़िस हे। यही विषय ऊपर चर्चा करे बर बैठक बुलाए गे रहिस हे। ए मौका में श्री जायसवाल ह किहिन कि हर मंडल के कार्यकर्ता ला अपन-अपन क्षेत्र में बूथ के अनुसार भाजपा ला कहाँ कम वोट मिलिस हे और काबर कम वोट मिलिस हे, ये बात की विस्तार से जानकारी देना चाहिए। एखर बाद ही हार के ऊपर समीक्षा करे के संगे संग अगला चुनाव ला जीते के तैयारी, ओखर रणनीति बनाए के काम शुरू करे जाही, ताकि पार्टी मजबूत हो सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।